कारवार न्यूज तुमगेले स्वागत करता ಪತ್ರಿಕೆಯಲ್ಲಿ ಹಾಗೂ ಸೋಷಿಯಲ್ ಮೀಡಿಯಾದಲ್ಲಿ ಒಂದು ಸುದ್ದಿ जिल्हा प्रशासनाक अनुदानाची कमतरता ना म्हण जिल्हाधिकारी गंगूबाई मानकर यांनी सांगले। जिल्हाधिकारील्या वाहनाक इंधन ना जाल्ल्यान वाहन संचार बंद आसा म्हण सोशल मिडियात न्यूज येयल्यान ब्रेस्टवाराक प्रेस मिटींग करून उलयले जिल्हाधिकारी। जिल्हा प्रशासनाकडेन अनुदान आसा, खंयच्या विभागाच्या योजनेक अनुदानाची कमतरता ना। जिल्हाधिकारील्या उपयोगाक 2 वाहन आसात, एक उपयोगकर्ते आसात आणि एक वाहन VIP येईल तेन्ना तेमकां गरजेचेर दिवंक राखून दवरला। इंधनासाठी 12,08,750 रुपये प्रथम टप्प्यात सरकाराच्यान अनुदान सोडिले। तेतून थोडे खर्च जाला पण अजूनही अनुदान आसा म्हण तेमी सांगले। तशेंच जिल्हा प्रशासनाचे कितें बी न्यूज करतले जाल्यार पहिले नक्की माहिती घेया म्हण तेमी पत्रकाराक सूचना दिले। ಪತ್ರಿಕೆಯಲ್ಲಿ ಹಾಗೂ ಸೋಷಿಯಲ್ ಮೀಡಿಯಾದಲ್ಲಿ ಒಂದು ಸುದ್ದಿ ಓಡಾಡ್ತಾ ಇತ್ತು, ನಮ್ಮಲ್ಲಿ ಇಂಧನಗಳ ಲಭ್ಯತೆ ಇಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳಿ। ಆ ಒಂದು ವಾಹನಗಳ ಒಂದು ಲಭ್ಯತೆ ಶಿಷ್ಟಾಚಾರಕ್ಕಾಗಿ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿಗಳ ಕಚೇರಿಯಲ್ಲಿ ಕೂಡ ವಾಹನಗಳು ಇರ್ತದೆ। ಅದನ್ನು ಯಾರಾದರೂ VIPಗಳು ಪ್ರೋಟೋಕಾಲಿಗೆ ಬಂದರೆ ಅಥವಾ ಎಮರ್ಜೆನ್ಸಿಗೆ ಅಂತ ಸರ್ಕಾರದ ಮಟ್ಟದಲ್ಲಿ ಏನಾದರೂ ಕೆಲಸಕ್ಕಿದ್ದರೆ ಆ ಒಂದು ವಾಹನಗಳನ್ನ ಯೂಸ್ ಮಾಡ್ತೀವಿ। ಆ ವಾಹನಗಳ ಲಭ್ಯತೆ ಮತ್ತು ನಮಗೆ ಅನುದಾನ ಸರ್ಕಾರದಿಂದ 12,18,750 ಮೊದಲೇ ಕಂತಿನಲ್ಲಿ ಬಿಡುಗಡೆ ಆಗಿದೆ। ಅದರಲ್ಲಿ ನಾವು ಈಗಾಗಲೇ ಅನುದಾನ ಸ್ವಲ್ಪ ಖರ್ಚು ಮಾಡಿದ್ವಿ, ಇನ್ನೂ ಅನುದಾನ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಲಭ್ಯತೆ ಇದೆ, ಯಾವುದೇ ಅನುದಾನದ ಕೊರತೆ ಇಲ್ಲ। ಸೊ ದಿಸ್ ಇಯರ್ ಅಲೋಕೇಶನ್ ನಮಗೆ ಬಂದಿದೆ ಮೊದಲನೇ ಕಂತಲ್ಲಿ, ಅದನ್ನು ನಾವು ಹಿಂದೆ ಏನು ಬ್ಯಾಲೆನ್ಸ್ ಇತ್ತು ಅದಕ್ಕೂ ಕೊಟ್ಟಿದ್ವಿ। ಇವತ್ತು ಕೂಡ ನನಗೆ ಶಿಲ್ಕು ಅನುದಾನ ಲಭ್ಯತೆ ಇದೆ, ಆ ಮಾಹಿತಿಯನ್ನು ನಾನು ತಮ್ಮ ಜೊತೆ ಶೇರ್ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಇಷ್ಟಪಡ್ತೀನಿ। ಇನ್ನು ನಮ್ಮಲ್ಲಿ विविध गुंतवणूक कंपनी नावाचेर सामान्य लोकांले पैसे घेवन फसयले संस्थेकडच्यान पैसे वापस काडून दिया म्हण आग्रह करून फशिले एजंटान जिल्हाधिकारीक अर्ज दिले। विविध कंपनीत आपले पैसे दवन फशिले एजंटान संघ करून गुंतवणूक केल्ले पैसे वापस दिया म्हण मागणी केलात। गुंतवणुकीच्या नावाचेर लोकां खंयच्यान पैसे घेवन फसयले कंपनीक केंद्र सरकारान बंद केले, जाल्यार ह्या कंपनी खंयच्यान लोकांक कोट्यांशी रुपये येवचे आसा। ताका लागून बंद केल्ल्या कंपनीचे नावाचेर आशिल्ली आस्ती जप्त करून सार्वजनिकाले पैसे वापस दिवंक क्रम घेवंक जाय म्हण तेमी जिल्हाधिकारी मार्फत प्रधानमंत्रीक अर्ज दिले। ಸುಮಾರು ಕಂಪನಿ ಬಂದಿವೆ ಸರ್, ನನಗೆ ಮಾಹಿತಿ ಇದ್ದ ಪ್ರಕಾರ ಒಂದು 200 ಕಂಪನಿ ಇದೆ ಕರ್ನಾಟಕದಲ್ಲಿ 200 ಕಂಪನಿ ಬಂದು ಸೊ ಶುರುವಾಗಿದ್ದು ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಸರ್ಕಾರ ಇರುವಾಗ ನಮ್ಗೆ ಗೊತ್ತಿರುತ್ತೆ। ನಾವು 3 लाख ಕಂಪ್ನಿ ತಾಲಾ ಲಗಾ ದಿಯಾ ಅಂತ ಹೇಳಿ ಸ್ಪೀಚ್ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ ಅವರು। 3 ಲಕ್ಷ ಕಂಪನಿ ಅವರು ಬಂದ್ ಮಾಡಿದ್ದಾರೆ, ಅದು ನಿಜನೇ। ಆದರೆ ನಾವು ನಿಂತಿದ್ದೀವಿ, ನಾವೆಲ್ಲರೂ ಏಜೆಂಟ್ ಇದ್ದೀವಿ, ನೊಂದಿರುವಂಥ ಏಜೆಂಟ್ರು ಇನ್ನೂ ಸಾವಿರಾರು ಸಂಖ್ಯೆಯಲ್ಲಿ ನಾವು ಏಜೆಂಟ್ ಇದ್ದೀವಿ। ಏಜೆಂಟ್ ಎಲ್ಲ ನೊಂದಿದ್ದಾರೆ, ಪ್ರತಿಯೊಂದು ಕಂಪ್ನಿಯಲ್ಲಿ ಇನ್ವೆಸ್ಟ್ಮೆಂಟ್ ಮಾಡಿಸಿ ಸೇರಿದ್ದೀವಿ। ನಾವೆಲ್ಲ ಕಂಪ್ನಿ ಏಜೆಂಟ್ರು PHL ಇಂಡಿಯಾ ಲಿಮಿಟೆಡ್, ಸಾಯಿ ಪ್ರಸಾದ್, ಸಮೃದ್ಧಿ ಜೀವನ, ಅಗ್ರಿಗೋಲ್ಡು, ಆಮೇಲೆ ಕಲ್ಪ್ತರು, ಗೌರೋಟೇಕು, ಇನ್ನಿತರ ಕಂಪನಿಗಳು ಸಾಕಷ್ಟು ಕಂಪನಿಗಳು ಕರ್ನಾಟಕದಲ್ಲಿ ಬಂದಿದ್ದಾವೆ। ಎಲ್ಲರೂ ಕಂಪ್ನಿ ವತಿಯಿಂದ ದುಡ್ಡು ತುಂಬಿಕೊಂಡಿದ್ದಾರೆ। ನಮ್ಮ ಏಜೆಂಟ್ರಿಗೆ ಉದ್ಯೋಗ ಇಲ್ಲ ಅಂತ ನಮ್ಮ ಏಜೆಂಟ್ರು ಹೋಗಿ ಜಾಯ್ನ್ ಆಗಿದ್ದಾರೆ। ಕಮಿಷನ್ ಆಗೋಸ್ಕರ ಹೊಟ್ಟೆಪಾಡಿಗೋಸ್ಕರ ನಾವು ಎಲ್ಲ ಕೆಲಸ ಮಾಡಿದ್ದೀವಿ। ಆ ಕೆಲಸ ಮಾಡಿದ್ರಲ್ಲಿ ನಮಗೆ ಮೋಸ ಆಗಿದೆ। ಹೇಗೆ ಮೋಸ ಆಗಿದೆ ಅಂತಂದರೆ ಕಂಪ್ನಿ ಬಂದಾಗಿದೆ, ಲಾಸ್ ಆಗಿ ಬಂದಾಗಿಲ್ಲ, ಎಲ್ಲ ಕಂಪನಿಗಳು SEBI ಗೌರ್ಮೆಂಟು ಲಾಕ್ ಮಾಡಿದೆ, ಆಟೋಮೆಟಿಕ್ ಆಗಿ ಆರ್ಡರ್ ಪಾಸ್ ಮಾಡಿ ಲಾಕ್ ಮಾಡಿದ್ದಾರೆ। ಯಾವಾಗ ಮಾಡಿದ್ರು? 2016ರಲ್ಲಿ 2014ರಿಂದ 2016ರವರೆಗೂ ಎಲ್ಲ ಕಂಪ್ನಿಗಳನ್ನ ಲಾಕ್ ಮಾಡಿದ್ದಾರೆ। ಎಲ್ಲ ಕಂಪ್ನಿಗಳು ಲಾಕ್ ಮಾಡಿದ ನಂತರ ಏಜೆಂಟ್ರೆಲ್ಲ ಬೀದಿ ಬಿದ್ದಿದ್ದಾರೆ। भारत देशाचे प्रथम नागरिक राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू हेमी गोवा वेर्णा आशिल्ले श्री महालसा नारायणी देवस्थानाक भेट दिवन श्री महालसा नारायणी देवीले दर्शन घेयले। ब्रेस्टवाराक गोवा राज्यात येयले राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू हेमी गोवा CM प्रमोद सावंत हेंचे बरोबर वेर्णा इंडस्ट्रियल एरियात आशिल्ले श्री महालसा नारायणी देवस्थानाक भेट दिले। देवस्थानाक भेट दिवंक येयले श्रीमती द्रौपदी मुर्मू हेमकां उद्योगपती कमलाश नायक हेमी स्वागत केले। ह्या वेळाचेर देवस्थान कमिटीचे सदस्य आणि इतर प्रमुख हाजर आशिल्ले। भारताच्या नागरिकांना अभिमान करू सारखे काम इस्रोन केला। इस्रो विज्ञानिक उत्तर कन्नड BJP खंयच्यान अभिनंदन म्हण BJP जिल्हा प्रवक्ता नागराज नायक हेमी सांगले। कारवार शहराच्या जिल्हा पत्रिका भवनात प्रेस मिटींग करून उलयिल्ले नागराज नायक चंद्रयान यशस्वी जाल्ल्यान जगात भारत देशाचे नाव वयर येयला। भारतीय विज्ञानीक सगळे कडेन अभिनंदनाचो पावस सुरू आसा।
भारतीय विज्ञानीक जिल्हा BJP खंयच्यान बी अभिनंदन म्हण तेमी सांगले. BJP प्रमुख आनी कार्यकर्ता इलेक्शना वेळाचेर मात्र काम करतले न्ही, 24 तास काम करतले जावन आसात. जाल्यार काही न्यूज पेपरात BJP जिल्हा अध्यक्ष व्यंकटेश नाईक पक्षाविरोध काम केलात म्हण खबर छापलात. ही खबर असत्य आसा. व्यंकटेश नाईक हेमी गेल्ल्या 15 वर्सांच्यान पक्षांत घोळटात. कोविडा वेळाचेर सतत जिल्ह्यात प्रवास केलात. लोकांक आहार धान्य पावोवंक, औषध पावोवंक त्रास घेयलात. विधान परिशद इलेक्शना वेळाचेर तेमगेल्या उपायान BJP उमेदवार जिखूंक कारण जाले. तशेंच अंकोला भितर मोदी कार्यक्रम यशस्वी जावंक तेमगेली बी देणगी खूब आसा. जाल्यार असल्या अध्यक्षा विरुद्ध आरोप केल्लो खंडनार्ह म्हण तेमी सांगले. ಚಂದ್ರನ ಮನೆ ನಮಗೆ ನೆಂಟರ ಮನೆ ಆದರೆ ವಿಶೇಷತೆ ಇಲ್ಲ. ಹಾಗಾಗಿ ಎಲ್ಲ ವಿಜ್ಞಾನಿಗಳನ್ನ ಇನ್ನೊಮ್ಮೆ ಅಭಿನಂದಿಸಿದೆ. ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಕ್ಷದ ಕಾರ್ಯಕರ್ತರಂದ್ರೆ ಏನು ಅನ್ನುವಂಥ ಒಂದು ಸಮಾಲೋಚನೆಯನ್ನ, ಅಂದ್ರೆ ನಮ್ಮ ಜವಾಬ್ದಾರಿಗಳೇನು ಅನ್ನುವಂಥ ಸಮಾಲೋಚನೆಯನ್ನ ಇವತ್ತು ನಿಮ್ಮ ಮುಂದೆ ಯಾಕೋ ಮಾಡ್ಕೊಳ್ಬೇಕು ಅಂತ ಅನಿಸುತ್ತೆ. ಹಾಗಾಗಿ ವಿಶೇಷವಾಗಿ ನಮ್ಮ ಕುಮಟಾ ವಿಭಾಗದಿಂದಲೂ ಸಹಿತ ಪದಾಧಿಕಾರಿಗಳು ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಕ್ಷದ ಕಾರ್ಯಕರ್ತ ಅಥವಾ ಅಧ್ಯಕ್ಷ, ಜಿಲ್ಲಾಧ್ಯಕ್ಷ, ರಾಷ್ಟ್ರಾಧ್ಯಕ್ಷರವರೆಗೂ ಬಂದು ಕೇವಲ ಚುನಾವಣೆಯ ಸಂದರ್ಭದ ಕಾರ್ಯಕರ್ತರಲ್ಲ ನಾವು. ನಿಜವಾಗಿ 24x7 ನೀವು ನಿಂತ ಹೇಳ್ಕೊಳ್ತೀರಿ, ನಮ್ದೇ ಅದು 24x7. नरसिंहा मार्केट कारवारात आशिल्ले आध्यात्मिक, धार्मिक, पूजा सामग्रीचे आणि सांप्रदायिक शैलीत घरात तयार केलेले शुद्ध आणि रुचिकर खाण्याचे दुकान. आमचे कडेन सगळे नमुन्याचे पूजा, होम, हवन, लग्न, मुंज, गृहप्रवेश असे सगळे शुभ कार्याक जाय आशिल्ले सामग्री मेळटात. 87 वर्सांच्यान ग्राहकालो विश्वास आशिल्ले तुमगेले नरसिंह मार्केट. भारत देशात तुमकां खंय जाय आशिल्ले कडेन वस्तू घराघराक पावयता. तुमगेले गरजेचे वस्तू खातीर एक पटी भेट दिया. नरसिंहा मार्केट, कॅनरा बँका सकल, रायकर मॅनर, कैकिणी रोड, कारवार. खूप जास्त शुगर लेवल अशा लोकां खातीर चंद्रगिरी नेचर क्यूर कंपनीच्या शुगर कंट्रोल ज्युसा बरोबर चंद्रगिरी नेचर क्यूर कंपनीचे शुगर नील कॅप्सूल कोणाचे पेशंट खूप वाढू लागलात. त्यांच्यासाठी चंद्रगिरी नेचर क्यूर घेऊन येते असा जॉईंट केअर ज्यूस आणि जॉईंट केअर कॅप्सूल. अधिक माहितीसाठी 8888029880 या नंबराचेर व्हॉट्सअप करा किंवा कॉल करा. अधिकृत विक्रेते गोविंद आयुर्वेदिक शॉप, मेन रोड, सदाशिवगड, कारवार. KSRTC बस संचार करताना टायर ब्लास्ट जावन बस रस्त्या बाजून गेली. जाल्यार चालकाल्या समयप्रज्ञेन सुमार 80 पर्यटक सुरक्षित पार झाले. कारवार कदरा मल्लापूर बस संचार करत असताना गोपसिट्टा पाटे रस्त्या लागी बसचा टायर ब्लास्ट जालो आणि चालकाले नियंत्रण चुकून बस रस्त्या बाजून गेली. जाल्यार चालकान आपलो प्रयत्न करून बस सकल वयची चुकेले आणि बसाचेर आशिल्ले 80 पर्यटकाले जीवरक्षण केले. ಮಕ್ಕಳು ಭಾಳ ಹೋಗ್ಯಾವ್ರಿ. ಈಗ ಮಕ್ಕಳು ಭಾಳ ಇದ್ದವ್ರಿ, ಸಾಲಿ ಮಕ್ಕಳು ಯಾರು ಬೇಕಾದಾಗ ಗಾಡಿಯಾಗ ಹೋಗ್ಯಾವ್ರಿ. ಹಿಂಗೆ ಜಂಗಲ್ನಾಗ ಹೋಗಿ ನಿಂತು ಬಿಟ್ರ ನಾವು. ಏನಾಗಿತ್ತು ಗಾಡಿಗೆ? ಪಡ್ಡು ಅಂದು ಬಿಡ್ತಾರೆ, ಅಲ್ಲಿಂದ ಚಿಟ್ನ ತೀರಿ ಬಿಟ್ರೆ. ಮಕ್ಕಳು ಇದ್ರ ಇದರಲ್ಲಿ? ಸಾಲಿ ಮಕ್ಕಳು ರೀ, ಚಿಕ್ಕಳಿ ಸಂಜಾರ ಎಷ್ಟು ಹುಡುಗರು ಮುಂದೆ ಹೋಗ್ಯಾವ್ರಿ. ಹುಡುಗರು ಭಾಳ ಇದ್ವು. ಹಾಂ, ನಾ ಟೈರ್ ಬ್ಲಾಸ್ಟ್ ಭಾಳ ಕಂಟ್ರೋಲ್ ಮಾಡ್ಕೊಂಡ್ರಿ. ಇಲ್ಲಿ ಅಂದ್ರೆ ಒಂದು 80 ಮಂದಿ ನಾವು ಕಲಾಸ. ಸಾಲಿ ಮಕ್ಕಳ ಭಯಂಕರ ಇದಾವ. ಎಲ್ಲರೂ ಹೋದ್ರೆ ಆ ಟೈರಾಗ ಏನು ಜೀವ ಅದ ನೋಡ್ರಿ. ಟೈರ್ ಅನ್ನೋದು ಹೋಗತ್ತಿ ತೆಗೀರಿ ಅವನ್ನ. ಟೈರಾಗ ಏನು ಜೀವ ಐತೆ ನೋಡ್ರಿ. ಟೈರ್
आयज येतात न्यूज मुखार न्यूजा खातीर पळयत रावा कारवार न्यूज कोंकणी. देव बरें करूं. कारवार न्यूजा खातीर सबस्क्राईब करा आणि डेली न्यूजा खातीर बेल आयकॉन प्रेस करा.